हाँ, तब होरमर ही जय धर्मे। जय धर्मे। इन्ना मानिम इन्ना चट्टी धरती नू झंडा स्थापित नना काला गे बरचका रअदम। एंग्है नामे हिके तीज नारायण उराँव। और इन्ना एड़पा पाली सुख शांति चिच्चा। एका दव ही खुशी ही बात हिके, औंगे सचमुच नू चाला इन्ना परछाया लेके, चाली बारी लेके इन्ना खड़ा मंजकी रई, चीरा झंडा मइय्याँ लेके तागरा लगदी, अन्ने बेसा बाँस ही झंडा लेदरा हिकी चिउची अरगी, एका दव लेखा मानिम लेके शुरुआत नना लगनर, इन्ना कोहाँ राजिन ता, धर्मेस चाला अयो, एन्देर नामे ता, एड़पा ता, बिमल ही एड़पा पाली, खत खर्रा, इन्ना लेके सिखरओर, लूर बुद्धि ख़क्खरओ, चाला अयो धर्मेस बाबा चिओ, पुरखा पाती, इन्ना याद ननो, चाला अयो धर्मेस बाबान, इन्ना होरमर लेके साथ चिओ, सहरा चिओ, नम्है समाज एकासे पारदओ, और एकासे आगे बढ़ओ, अन्ने बेसा होरमर एकजुट ननो, और आयो ही ओहमा पारोत, मानिम इन्ना धर्मेस चाला अयो ही, सप्ताह नू ओन न ओन उल्ला याद ननो धर्मेस चाला अयो, होरमर लेके किरोध नना लगनर, विरोध नना लगनर, अन्नु हूँ मानिम इन्ना बिमल बेटा विश्वास नन्ना की इन्ना चाली बाली नू इन्ना खड़ा मना लगनर, चाला अयो ही झंडा, इन्ना चीरा झंडा, अन्ने लेखा होरमर साथ चिओ, सहरा चिओ, नम्है शक्ति दुआ चिचकी रअदी, शक्ति ती एका लेखे नम्है समाज ही बढ़ओ, होरमर लेखे, एन्नेम लेखा होरमर समाजन ओन जुट मना, ओन खोड़हा नू बरा, और एंग जुट नना, हे आयो बाबा भाई बहिन रो होरमर सचमुच नू, भाई बहिन नू कट्ठा मना, नीन मानिम इन्ना धरती लेके बछाबआ की रई, चाला अयो बछाबआ लगदी, नीन चाला अयो ही लेके शक्ति, इन्दा कोहाँ दुआ, इन्दा लेके विश्वास चिच्चा, ई मानिम इन्ना धरतीन, ई धरतीन बछाबाचा, औंगे लेके इन्ना बिमल बेटा लेके भी इन्ना एड़पा पाली गे, इन्ना सोचरा हेलरस, एंगा गे लेके चाली बाली नू, इन्ना चितरंजन ददा ही वीडियो एरा की एका खुशी माने की बात हके, होरमर लेके सोचा एंगा चाली बाली नू भी एन धरम नी, करम ही ननोत, सोचा हेलरस लगिया, एन अन्ने बेसे होरमर लेके होरमे चितरंजन ददा ही, होरमर लेके ओन जुट नना की यूट्यूब चैनल एरा होरमर और दव कुना लेके लूर बुद्धि चिओ और लेके चाला अयो होरमर वीडियो ही माध्यम ती नना लगनर। होरमर लेके ई आदिवासी ही होरमर लेके ओन्टा ही वीडियो मल रहचा कहेम नकुन अक्कुन चितरंजन ददा बरचा आ उल्ला ती समाज ही बारे ही नू काम नना हेलरस। अन्ने ती लेके वीडियो कैमरा बना लगिया। हन्ने बेसे इन्ना राजी दुनिया फैला लगिया। होरमर होरमर लेके धर्मेस चाला अयो नम्है एकासे नम्है समाज बढ़ओ और एकासे सोचरा आदि लेके अक्कुन बिमल बेटस तई दू कत्था चिओर और एकासे समाज एकासे नम्है बारे में धर्मेस ही चाला याद नंजा आदिन तेंगो। जय धर्मे तेंगा। एंग्है नाम है बिमल उराँव। एन तो मतलब यूट्यूब चैनल है, एरते एरते ईरकन चितरंजन दादा से ईरकन एन वीडियो बहुत अच्छा इदा हिके, कत्था हिके, एन इतनी बात। हाँ, तब एन्ने लेखा होरमर साथ चिआ होरमर लेके एकासे नम्है समाज एकासे आगे बढ़तो, आदिन ही तेंगा। एन्ने लेखे जुट मनोर नम्है चितरंजन वीडियो कमआ दहिया, अन्ने मतलब कम, अन्ने एरा की भी अपन अपन नम्है समाजन आगे बढ़ना चाहिए। जय धर्म। हाँ, तो राजपति एन्देर समाज ही बारे नू दू कत्था चिओ बिद्दो, होले एन्ने लेखा एकासे बआ पोल्ला लगनर के मल पोल्ला लगनर, धर्मेस चाला अयो एन्दरा हके, एन्दरा मला अदिन तेंगो राजपति दई। और पीछे, और पीछे कर लीजिए, फिर एक बार आगे बढ़ के उठा के फिर। और एकान चितरंजन दादा से वीडियो नू एरदम, दव लेकन लग्गी कि एम भी एम्है पद्दा नू एन्नेम ननोम, जुट मनोम ती, और सरना ही सुदरीकरण बढ़िया ती ननोम, पूजा पाठ ननोम, ताकि गाँव पद्दा हुरमी एरो और सिखरो और नना गे तैयार मनो। बाकी इन्ना एम मानिम जुट मंजकन की इन्ना चार पाँच आदमी जुट मंजकन की इदा सरना पूजा नना गे तैयार मंजकन रअदम। और एड़पा नू बाली नू हुरमी नू सुख शांति उइयो चाला आयो, ई विश्वास ती इन्ना पूजा धरम ननादम। एंग्है नामे भी एंग्है नामे राजपति देवी है। और इन्ना इटकिरी पद्दा ती जीत नारायण दादर गर बरचका रअनर अगुवाई नना गे, सिखाबआ गे, ईरिम एन तो एन्दरा हूँ बलदम आगे सिखाबआ गे बरचका रअनर, एकासे आर सिखाबओर अन्नेम एम पचे पचे ननोम। गंगी जौनी। गंगी जौनी दीदी भी बरचकी रई। जय धर्मे दीदी। एन्नेम लेखा नम्है समाज ता ओन जुट खोजओ, और एन्नेम लेखा होरमर एकजुट मन्ना चाही। इन्ना अक्कुन जे भी रई, इन्ना जौनी दीदी रई एंग्है साथ नू ने हूँ बरचका रअनर, इटकरी पद्दा ती एन्ने काले बरचका रअदम, अन्ने लेखे ओन्टा रई एंग्है दई जौनी उराँव, आ तेंगो समाज ही बारे एकासे पारदओ और एकासे मला आदिन भी तेंगो। मानिम इन्ना धर्मेस चाला एका दव कुना साथ चिच्चा सहरा चिका, भले बिपत रहचा आस भी, भले खिलपति भी रहचा, इन्ना चाला आयो ही सेवा हर किस्मत ही खेला नंजा और अक्कुन अगुवाई नना लक्केदम। होरमर जय धर्मे, तेंगा तो दी, जय नी। जय धर्मे। एंग्है नामे हिके जौनी देवी। एन कुंवारी परिया ती नन्ते बरआ लगेन, बहुत उल्ला मंजा केरा। नन्ते भी दुखे और तकलीफ बरी मके दुख तकलीफ अंतर कुटी नन्दम और इन्ना धर्मेस और चाला सेवा नना लगी रअदम। इन्ना दव लेखा सुख शांति चिआ लगी रई। इन्ना एड़पा पाली गे छउवा पुता गे ख़द्द ख़र्रा गे और इन्ना नाम धर्मी अगुवा नना लगी रअदम। इन्ना चाली बाली ने भी विश्वास लेकिन एड़ा लगना असन एम काला गे तैयार रअदम, काला गे गड़ा लगी रअदम। और एन्ने बेसे जुट मन्ना चाहिए धर्म सेवा नना गे, नम्है कुँड़ुख़ धर्म हके पुरखा पाती ता इन्ना नमन मानिम इन्ना सिरा सिता भी सिरजन नंजा और नन राजी पातिन इन्ना कमचा, चंदो बीड़ी मन्ने मासन कमचा, उल्ला माखा कमचा, इन्ना महान रई नम्है चाला आयो, मगर इन्ना अख़ते हुए नाम इन्ना मोधरा कुँड़ुख़ाम, ते इन्ना मोधना मा चाही, इन्ना धर्म डहरे नू बढ़ते हुए ना, मानिम इन्ना आयो, लूर बुद्धि चिओ डहरे ने दो, इन्ना सोचना मल्ला, आयो गुसन हुरमी चीज रई, अवंगे दव लेकन एन्ने पद्दा पद्दा नू होरमय ओन जुट मन्ना ही, ओन्टे मेर नू हेना ही, ओन्टे रास्ता नू एकना गे, दव लेकन धर्म डहरे इन्ना बरचकी रई, अवंगे इन्ना दव लेकन ननोम होरमय, भैया बहिन, बेटा बेटी, मिलरो जुलरो की, दव लेकन आयो लूर बुद्धि चिओ होरमय गे, एकनी बार के होरमय, जय धर्मे। एन्नेम लेखा, एका लेखे नम्है गंगी जौनी उराँव बाचा नम्है समाज ही बारे ओन जुट मनो तब तो, और एन्ने एन्ने एका लेखे जे भी दैन बिसा ही बओर चाहे एन्दरा भी ननो डरना मल्ला, आस गे सेवा हिम्मत ही बंधरआ की, खोजआ की सेवा और पूजा नन्ना हके। चाला धर्मेस बाबा कभी मल मोधना हके, हर लेके तेंगो धर्मेस चाला आयो दैन और बिसा ही बआ लगनर, पुरखा पाती ता इन्ना लेके जाति बआ लगनर, पर जाति बआ लगनर, इन्ना लेके होरमा लेके खोजरओ और ओन जुट मना, जे भी लगे ओन्टा ख़ेक्खन दोला अब पोल्लोर। अन्ने बेसा होरमर समाज ओन कट्ठा मन्ना, हे आयो बाबा भाई बहिन रो, होरमन एकजुट नना कि मानिम इन्ना धर्मेस चाला आयोन याद नना, होरमा लेके साथ चिओ, सहरा चिओ, एका लेके खिलपत बरचकी रई, बिपत्ति बरचकी रई, मानिम चाला आयो धर्मेस बाबान, ने होते ये लगनर गुनी बान, बारहो जाति बारहो बेड्डन, लेकिन इन्ना खोजरआ की, इन्ना मानिम इन्ना बिमल बेटा सोचरआ की, एका दव लेके चीरा झंडा, इन्ना एड़पा नी होआ लगियर, इन्ना मानिम, इन्ना धरतीन बछाबओ, चाला आयोन, सुख शांति बछाबओ, नौकरी चाकरी बछाबओ, बार बिजनेस गे बछाबओ, अरखी झरा ओन्नर, और बार बिजनेस भी नन्नर अरखी झरा ती, अगर बार बिजनेस नन्नर, अरखी झरा ती, अम्बरओ की दूसरा तरह ती, बार बिजनेस चिओ, चाला आयो अम्बरओ कालो, दव कुना सुख शांति नेओ, चाला आयो ही, हुरमी लेके साथ चिओ, सहरा चिओ, मानिम धर्मेस चाला आयो, एन्नेम कत्थम बओर की अंतिम प्रार्थना, दव कुना ननोत, अनादि ती शुरुआत नना, अवंगे ख़ेक्खन कप्पोत की होरमर जय, दव कुना गोहराओत, होरमर जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय चाला। जय सद्धर्मे धरती पिता मेरा चल के धरती पिता मेरा चल के धरती पिता मेरा चल के सत्य इन्ना पुरखा पाती बिसल के सत्य बिसल के सत्य धरती पिता मेरा। इन्ना सब लेकन की आयो, इन्ना सतजुग ही चाला कलजुग नू बरचकी इन्ना सच्चा कमाई हुआ, झूठा माय कमाई, झूठा कमाई, इन्ना सिकती मानो, सिकती कमना मल्ला आयो, इन्ना सच्चाई लेके इन्ना रई, धर्म लेके इन्ना विश्वास लेके आयो, इन्ना लेके मन मा खतम आला। इन्ना एदे, आ लेखा इन्ना बड़ा इन्ना कसा कुल के रदी, डबल के रदी, आ लेखा एक काम बिगाड़ खाता खरा छुआ पुता लोग लेके नन्ना मुर्मी गुसन छेटा चेकी। ए धर्म बचा ले, इन्ना मानिम झंडा खड़ा खत्म। वो जकले काइट, काइट के और